जय जोहार, नमस्कार, जय हिंद संगवारी हो। अपेक्षा करत हँव यार, कोरोना के समय चलत हे, त आप मन घर में होइहा, सुरक्षित होइहा, बढ़िया होइहा, त बात हटई और वीडियो शुरू करी। आज आप मन ला बताहूँ 1000 सब्सक्राइबर कैसे गेन कर सकत हन, कि 1000 का 2000 भी, तो ओकरे बारे से आज आप मन ला बताहूँ व्यूज कैसे बढ़ा सकत हन। तो अब वीडियो शुरू करे से पहले बता दूँ, मोर नाम है दिनेश कुमार और स्वागत है आप सब झन के मोर ये छत्तीसगढ़िया टेक चैनल में। त चैनल में नया त यार चैनल ला सब्सक्राइब कर दा, बेल आइकन घंटी ल घलो प्रेस कर दा और ऑल में सेलेक्ट कर लहा। अपन के छत्तीसगढ़िया वाले इंस्टाग्राम में फॉलो कर दा, जो कि नीचे डिस्क्रिप्शन में लिंक है। तो चला वीडियो शुरू करते हैं। एक एप्लीकेशन है, तो एप्लीकेशन के नाम नहीं बताओ, कार के ओला सीधा स्क्रीन में देखिए आप मन। तो एप्लीकेशन है, तो ओमा बहुत झी मन, बहुत पुराना एप्लीकेशन है, ठीक है, बोल सकत ह सब फॉर सब। तो कैसे ओमा सब्सक्राइबर गेन कर सकत ह, वॉच टाइम बहुत कम होही, आप मन चाहिए तो बहुत ज़्यादा भी होही, लेकिन मेन सब्सक्राइबर जनरली होही, ठीक है, और व्यूज भी बढ़ही, लेकिन वॉच टाइम ओमा पूरा हो नहीं सके, पूरा होए बर बहुत मेहनत लागही ओमा, ठीक ना। तो आज ओकरे बारे से आप मन ला बताहा, त वीडियो में एंड तक बने रह, बिना स्किप किए वीडियो देखिया, और वीडियो अच्छा लगी तो वीडियो ले एक लाइक कर दहा। तो चला मोबाइल के स्क्रीन में देखा, शुरू करते हैं। एकन ला आप मन ला अपन जीमेल अकाउंट करना, जो यूट्यूब के फेक रहे, जो कि रियल अकाउंट आप मन के मत रहे, लॉगिन करके सकिया। ओकर बाद इंटरफेस खुलही, जो कि है, ठीक है, एकन ला कैंसिल कर दहा। फिर एकन आप मन ला जतना भी वीडियो देखिया ओकर कॉइन्स मिलही, वीडियो प्ले करिहा कॉइन्स मिलत जाही। फेक आईडी ल करना है ना, रियल आपके आईडी ल नहीं करना है, कार कि हैक होए के बहुत ज़्यादा चांस है एमा, ठीक है। वीडियो प्ले करिहा, आप मन ला देख लो, कोना में 6320 कॉइन्स मोल मिले है, ओकर प्ले करा। एकर एक ठो खासियत, ऑटोमेटिक प्लेयर नेक्स्ट वीडियो कर दहा तो चलत रही ऑटोमेटिक, आप मन ला कुछ करे के जरूरत नहीं है। जतकी ज़्यादा वीडियो देखे उतकी ज़्यादा आप मन कॉइन्स पाहा। फिर ओकर से आप मन कैंपेन्स डाल सकत ह। चालू करके छोड़ दे, कोई टेंशन नहीं। कैंपेन चालू करे बर आप मन ला वीडियो के लिंक कॉपी करे बर लगही, ओकर लिए आप मन ला YT studio में आवे लगही। तो आप मन YT studio में आ जाहा और कैसे यहाँ से ओमन लिंक कॉपी कर लहा कोई भी अपन एक ठो वीडियो के, ठीक है। चला मैं एक ठो कर लेत हूँ। तो एकर लिए शेयर कॉपी के ऑप्शन नहीं दे, खाली कॉपी के, तो मैं कॉपी टू मैनेजर में देखी होत हे कि नहीं। मैनेजर में नहीं होते, कैंसिल करी एला। फिर शेयर में जाई, कॉपी व्हाट्सएप में करी, ठीक है। ओकर बाद काकरो एक ठन भेज देथे, माय लाइफ, चलो भेज देथे, माय लाइफ सेंड। फिर यहाँ से वीडियो कॉपी कर लेथन, वीडियो कॉपी हो गया। ओकर बाद आप चलथन सीधा एप्लीकेशन YT love में। एकन देखा कोना में कैंपेन्स लिखे हे, ए कोना में, ठीक है। कैंपेन्स में एक प्लस में क्लिक करी, फिर एकन ला आप मन ला, हमन ला करना है वीडियो लिंक एड्रेस URL में पेस्ट करना है ओमा, ठीक है, जो भी वीडियो के लिंक कॉपी कर रही है तेला, ठीक ना। तो चलो वीडियो पेस्ट कर ली, पेस्ट हो गए, फिर ऐड करी, ऐड हो गए। आज आगे है। नीचे में देखा नंबर ऑफ व्यूज, ओमा आप मन ला सिलेक्ट करना, 1000 तक दे हे, 102 जसने कॉइन्स रही तसने, फिर ओकर ना आप मन के कॉइन्स लिखत रही। तो मैं इस कर लेथन 60, 100 व्यूज 60 सेकंड के, काबर 90 मत 9000 हो जाथे, 6320 हे त, ठीक है। ओकर बाद डन कर देबो, डन हो गया और मोर कैंपेन्स चालू हो गए, जो कि 100 व्यूज मिल जाही मोला, लाइव प्रूफ है, आप मन भी करके देख सकत ह। और सही नहीं लगी तो आप मन मोर वीडियो ला, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दा, वीडियो ला लाइक कर दा, ओकर लिए मैं बिल्कुल मंजूर हूँ। और वीडियो अच्छी लगी से यार वीडियो लाइक कर दा, चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलिए। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।